सब दादा दीदी के हमार तरफ से झारखंडी जोहार। हमारा नाम है के लीला केरकेट्टा, गांव बड़चोरगाई, पोस्ट हिसरी, थाना बगड़ू, प्रखंड किस्को, जिला लोहरदगा, राज्य झारखंड। हम इस गांव में हमार पुरखा पुरखी साई ससुर हमके 99 में शादी करके लाना है और आज 2025 के ऐसे भी 25-26 साल होवे जाते इस गांव में। हम जब से आही इस गांव में, बहुत अच्छा गांव में पहुंच जाही। एकदम बगड़ू पहाड़ के दक्षिण साइड बटचोरगाई गांव मैदान पार से नीचे है और इस गांव में आए के सबसे पहले हमन के मेरले के दीदी मने महिला मंडल ग्रुप बनाए ले कहला और उस ग्रुप के बनाली महिला मंडल चलात रही हमें। उस समय सबसे पहले तो हमें 2 रुपया जमा करत रही और 2 रुपया में कम से कम 5-6 साल चलली। ओकर बाद 5-6 साल के बाद हमिन के कुछ लगला कि नहीं, पैसा थोड़ा कम लगा थे, बचत कम हुआ थे। इस से ले हमिन सोचली कि नहीं, दीदी मने कहली कि नहीं, ऐसा करा कि हमिन सप्ताह में 10 रुपया जमा करब तो थोड़ा बचत अधिक होगी, इससे हमिन के लाभ भी होगी। और यह बचत करते हुए कुछ दिन के बाद तो हमिन गड़बड़ा भी जा रही और बाद में फिर नया ग्रुप बना ली। उस समय हमिन एक ही ग्रुप में 37 आदमी रही और 37 आदमी वजह के होवे के वजह से हमिन कुछ गड़बड़ी भी हो जा रही और गड़बड़ होवल के बाद में फिर हमिन सोचली कि नहीं, 37 आदमी हमें चला नहीं पा रहा थी, तो अब हमिन के इकर में धीरे धीरे छूट भी जा रही दीदी मने। और छूटल के बाद में फिर हमिन बाद में 10 के ग्रुप बना ली और 10 के ग्रुप बनाए के अभी तो इधर महिला मंडल बढ़िया से चलत है दीदी मने और महिला मंडल चलत है अच्छी तरह। हमिन के बैठक भी होएला साप्ताहिक और साप्ताहिक की बचत करीला भी। और इकर से जब हमिन के धीरे धीरे बैठक अच्छा तरह हुए लगलक, इकर से हमिन के प्रधान दने से दादा मन भी आलय और कुछ हमिन के लाह के बारे में बतालय, मीटिंग बैठक कर ली। जल, जंगल और ज़मीन के बारे में यहाँ हमिन के आए के प्रधान के दादा मन बतालय कि दीदी मने यहाँ बैठक करा था, तो चला हमिन लाह के बारे में बताइला तुहिन के और कैसे तुहिन के अधिक लाभ होवी। कहे कि इस गांव में सबसे ज़्यादा हमिन के जंगल में कुसुम का पेड़ है, से ले लाह लगाबा तो तुहिन के अधिक आमदनी होवी और अधिक आमदनी होवी तो यहाँ के परिवार के सुखी संबंध देखे ले मिली, सुने ले मिली, परिवार अच्छा से रही। और इस तरह हम इनके लाह को लगा ले बता रहे दादा मने और हमें निकर में लाह लगाए लगाए भी ही अगले साल और काट के बेच भी देली, अच्छा पैसा अलग। और उका से हमें बीज के अधिक पेड़ में लगा ही, कम से कम 50-60 पेड़ में लाह के लगाए दही। और पेड़ तो हमें लगा ही लाह, लेकिन उकर से हमें ने फिर सोचली कि अगर जंगल के अगर हमें नहीं बचाव करेला, अगर कुछ जहाँ तहाँ पेड़ कट भी जाए, तो उ जगह हमें बीज गोला के बारे में, बीज गोला बनाए के डाले के दादा मने प्रशिक्षण दिले। तो उकर से हमें फिर प्रशिक्षण करके और हमें बीज गोला डाले के जंगल में 2 साल हमें डाल चुकली बीज गोला। अब तीसरा साल हो जाई और तीसरा साल में और अधिक बीज गोला बनाए के हमें कोशिश करा थी। और बीज गोला बनाए के हियाँ तरीका है दीदी मने कि हमें 3 पथिया ये भूड़ू मट्टी लानीला और एक पथिया गोबर खाद मिलाए के और उकर में गाँव मूत्र भी मिलाइला और चावल के जो हमें कुटवाइला, वो भूसा रह जाला, वो भूसा के भी हमें मिलाइला और भूसा मिलाइला। उकर बाद नीम के जो पत्ती है, नीम के पत्ती के हमने सुखाए के उके पूरा चूरन करके पाउडर की तरह बनाए के और उके भी मिलाइला। उकर से होवेला कि नीम पत्ती डालबै, गाँव मूत्र डालबै तो कीड़ा मकोड़ा नहीं लगी, जीव जंतु उकर नुकसान नहीं करी। वो जो बीज गोला हमें डालब तेकर में और उकर से मिलाए के और लाइन के हमिन अखड़ा में ही सब दीदी मन मीटिंग करेला और हमिन दिन समय रखीला कि अगले सप्ताह बनाब या तो उससे और आगे सप्ताह। तो हमिन सबसे पहले दीदी मन से सलाह ले लेवीला कि कौन सप्ताह हमिन के बीज गोला बनाए के है और बीज गोला बनाए से पहले हमिन बीज के इकट्ठा करेला, जैसे कि इमली तो खैर गांव घर में ही पेड़ है, इसलिए सामने ही मिल जाएला और करंज के पेड़ के नीचे जाए के ओके चुन के लानीला और गंभाइर के जो है हमिन के बकरिए मन जाए ना चरे खाए और उन्हें से बकरिए मन घर में लाइन के इकट्ठा कर देवे ना। सुबह हमें जब बकरी के गुहार झाड़ू करे जाइला तो हुए बीज के मिलेला, तो हमिन बीज अपन इकट्ठा कर लेवीला। और आम जे हमिन खाइला गांव घर में, हमिन आम के खाए के और उकर गोठली के घर में ही रखीला। जैसे कि लोहरदगा से लीची मन खरीद के लानीला तो लीची कर भी बीज के लाइन के घर में ही खाए के रखीला और वही सब बीज इकट्ठा करके और गांव घर में जितना भी फल है वो भी बीज इकट्ठा करके और हमिन जब बीज गोला बनाए के बनाए ले हमिन आविला, अखड़ा में ही हमिन इकट्ठित होविला सब दीदी जगन मिल के और हमिन जब वही मट्टी अथी भूड़ू वाला मट्टी लानीला, तीन पथिया में एगो बार सूखा गोबर के मिलाए के और बीज के लाइन के गाँव मूत्र और नीम के पत्ती के बुकनी बनाए के भी रखीला और सब मिलाए के जैसन हमिन जे आटा गूंधीला उसी तरह आटा जे गूंधीला उसी तरह हमिन सब चीज़ मिलाए के और उकर में गूंद के और उतना ही हमिन के बनाइला कि गीला भी ना हो और अधिक टाइट भी ना हो, कि बीज टाइट भी ना हो, उतने हमिन सानी बनाए के रखीला मिट्टी के कि ठीक लायक वो बीज डाल के और गोला बन जाए अच्छी तरह। और बीज डाल के हमें अच्छी तरह गोला बनाए के और फिर उसमें दीदी मन के कहिला कि अगर एक जगह रखब दीदी तो कोई टूट फाट भी जाए, इसलिए बहुत दीदी मन के कहिला कि तुम अपन अपन घर में ले जावा और अच्छी तरह धूप में छाँव में करके उके सुखाए के और उके हमें रख देवीला। रखल के बाद में जब वो सूख जाएला, जब ऊपर से बारिश होवे लागेला, आषाढ़ सावन में पानी आवे लागेला, उस समय हमें उके बीज गोला के ले जाइला जंगल में और जहाँ हमिन के जंगल में खाली है, पेड़ के कटाव हो चुकी रहेला, उ जगह हमिन जाए के सब दीदी मने कुदाल ले गिला, आधा दीदी कुदाल ले गए ना और आधा दीदी बीज गोला लेके जाइला और दीदी मने कोड़ते जाए ना और हमिन बीज गोला के डाल डाल के फिर बीज के डाल के और फिर मट्टी से भर देवीला। मट्टी से भर देवीले इसलिए कि जब अधिक बारिश होवेला तो अगर नहीं ढक के रखबे तो बीज गोला के बहाय के ले जाई, इसलिए ओके हमें ढक के रखीला और ढक के रखीला तो बीज कम से कम 8-15 दिन के अंदर में जो हमें बीज के बनाए के रखीला और बीज के धूप में छाँव में सुखाए रहिला तो उकर में गाँव मूत्र भी देवीला, नीम पत्ती भी देवीला, तो उकर में उ केमिकल जो होवेला उकर में उ बहुत जल्दी उकर से में जन्मिशन होएला और जन्मिशन बहुत जल्दी होवेला तो 8-15 दिन के अंदर में जन्मिशन हो जाएला। और बारिश के देखते हुए कि जंगल में नमी आ जाला बारिश से तो बहुत जल्दी जन्मिशन हो जाला और जन्मिशन होए के बाद में वो जन्मिशन होवेला और बहुत जल्दी वो सूरज के रोशनी से अधिक बढ़े के में ही रहेला और लगभग महीना दिन 1.5 महीना होते होते पौधा कुछ बड़ा हो जाएला और बड़ा हो जाएला तो हमें फिर दीदी मन से सलाह लेवीला और सलाह लेके हमें कोड़ी कुदार लेके उके कोड़े खाबे चल जाइला दीदी मन से और जाइला और जौन पौधा तिरछा भी जात है तो उके हमें एक हाथ के अथी लकड़ी तोड़ के और उ पौधा के सामने अथी गाड़ के और सीधा उके पेड़ के ऊपर बाढ़े ले जे तैयार करेले। जब हम सीधा उके लकड़ी डाल देवीला तो वो तिरछा नहीं जाए के वो सीधा पौधा तैयार होवेला और तैयार होवेला उकर से हम इनके होवेला कि जंगल के भी हम इनके रक्षा हो जाएला और इकर से हम इन्हें हमेशा। जंगल में घूमे भी जाइला और देख रेख भी करेला। एक हमें अपन बाल बुतरू के जो हमें सेवा करेला, उसी बाल बुतरू के हमें जो जैसन सेवा करेला, उसी तरह हमें जब बीज गोला लगाएला, उके भी हमें देखे जाइला हमेशा। सब दीदी मने मिल के कि चला दीदी, शाम सुबह जाइला, आज टाइम निकला के, आज बाजार नखे जाए, आज लोहरदगा नखे जाए। वैसन टाइम में हमें चल जाइला दीदी मन के लेके और दादा मन के भी लेके हमें घूमे चल जाला कि कहीं बकरी मने, गाय मने कहीं के खाए तो नहीं देला, सुरक्षित है कि नहीं कह के हमें देखे चल जाइला वो बीज गोला लगाए रहला से के। और ऐसे भी जंगल में हमें घूमे भी चल जाइला कि बरसात में हमें अभी मछली के साग निकला थे और बहुत तरह के वहाँ जड़ी बूटी भी मिलेला, तो हमें अभी देखे चल जाइला और जाइला, घूमेला कि वहाँ हमें घूम के भी आविला और हमें के अपन शाम सुबह के सब्जी भी मिल जाला, इकट्ठित करके भी ले लानीला। और अभी कुछ दिन के बाद में हमन के कुटो भी मिली, जैसे कि बारिश होगी तो कुटो भी मिली, कुकड़ू भी मिली। और ऊपर से हमन के अगर खाए से अधिक भी हो जाला तो हमन लोहरदगा भी ले जाएला दादा मन बेचेले, ऊपर से दो पैसा आमदनी भी होवेला और अपन घर परिवार भी जो भी कमी बेसी है, सामान खरीद के लाने ला लोहरदगा से। और हुआ हमन के जंगल में इतना चीज़ है कि हमने हर महीना हमन के कुछ ना कुछ तो फल फूल जड़ी बूटी मिलते ही रहेला। खाए के फल फूल भी मिलते रहेला। जैसे कि जनवरी में हमन के कानवत हो गेला, कानवत मिलेला। फिर फरवरी मार्च आते हमन के इन्हें केंद के रथी फल लग जाएला, तो अप्रैल मई में हमन के केंदू के फल भी खाए ले मिल जाएला। उसी साथ में हमन के जब महुआ लग जाला हमन के फरवरी में, मार्च से हमन के शुरू हो जाला महुआ गिरे के। और महुआ गिरेला तो हमने उ जगह महुआ गिरे से पहले जितना भी पत्ता गिरेला तो हमने झाड़ू पत्ता के झाड़ू करके और इकट्ठित करके कोना में हमें एक जगह आग लगा देविला, ताकि पूरा जंगल में आग ना लगे। इसलिए हमने इकट्ठित करके उन्हें लगा देविला और महुआ चुनेला हमन के सुविधा होवेला, साफ सफाई भी रहेला। हमन के महुआ क्या है कि हमन के खाए के उपयोग करीला और उके अगर हमन खाइला तो उकर में जैसे कि शरीर में जैसे कि बीमारी जो है, कभी कभी शरीर में बीमारी आवेला, वो शरीर फूले लागेला अपने आप, तो महुआ के जो कभी भूंज के भी खाए ना और कभी भाइप के भी खाना, और भाइप के खाना तो उसमें चना से मिला के खाना, चाहे तो इमली के बीज के भूंज के और कूट के जब अंदर के सफ़ेद भाग निकलेला, सेकर से मिला के भी खा से शरीर स्वस्थ रहेला। और उकर से हमन जे खाए के रहेला। ठीक है दीदी, लाभ के बारे में बात करेंगे, ठीक है? लाभ के बारे में कि।